ओ लग्गी, नम्है कुँड़ुख़र पुरखा परिया नू, चाहे इन्नेला ता बेड़ा नू हूँ, मनोरंजन नना खतरी गे, आपस नू रिझरआ खतरी गे, ही ही कोकर नना लगियर। ही ही कोकर नन्नन हिन्दी नू चुटकुला बअनर। तो चुटकुला गुट्ठी मेन्तअर की एक दूसरारिन आर रिझाबअनर, अलखनर, कछनखरनर। तो एन निमन इन्ना ही ही कोकर तेंगा लगदन। तो ओन्दा मेना मुन्ता ही ही कोकर, पहला ही ही कोकर। ओन्टा अंग्रेजस भारत देश नू बहरा बरचका रहचस, बहरा बअनर पर्यटन। बहरा बरचका रहचस तले आस आगरा ता ताजमहल एरा गे केरस। असन ओन्टा गाइडसिन धरचस। आ गाइडस तंग्है दोनों खेड्ड गही चड़ुआ गुसन धोती कूरका रहचस, लटमाचका रहचस धोती इजगो हूँ, इजगो हूँ। तले एन्ने धोती इजगो ख़ोख़ा तरती एन्ने टंगचका रहचस। अंग्रेजस ईरियस आ गाइडसिन और मेंजस, "Oh man, what is this? हुदा, एन्दरा अतकदय?" ख़ने आ गाइडस अंग्रेजसिन बअदस कि पहले नीन तेंगा, निंग्है घेचा नू इदा एन्दरा अतकरदय? ख़ने अंग्रेजस बअदस, "Oh, this is my necktie." ख़ने आ गाइडस बअदस, "This is my back tie." कोंदा और कुन्दीस ओन्टा पद्दा नू रआ लगियर, आर रेलगाड़ी इकला हूँ मल ईरका रहचर। तो ओंगोन आर कोड़ा काला गे कोलकोटा काला लगियर, कोलकोटा ती आर गे काना रहचा कोड़ा राजी तरा। तो आर रेलगाड़ी नू अरगियर राँची ती, और राँची नू अरगियर ख़ने रेलगाड़ी नू आर गे अज्जम बेस लग्गा लगी। छक छक, छक छक, छक छक रेलगाड़ी काला लगिया। तले फिर मझी मझी नू आद टीसन नू इजआ काला लगिया। तो आर गे स्टेशन आलर गे अरगना एतना काना बरना और दूसरा रेलगाड़ी गुट्ठी हूँ काना निगरा के आर गे जिया नू अजगम उत्साह और आनंद बरआ लगिया, रिझ बरआ लगिया। तले फिर ई रिझ रिझ नू मार काला लगनर। तले ओन गुसन फिर ओन्टा स्टेशन नू रेलगाड़ी इज्जा। तले असन इज्जा के कालम मल काली ट्रेन, कालम मल काली रेलगाड़ी। ख़ने आर सोचआ हेलरर कि रेलगाड़ी गा बेसिम गहड़ी इसन इज्जकी रई, एकदम 1 घंटा ती हूँ बग्गे मंजा केरा। ख़ने आ कोंदास अस्ते कुना रेलगाड़ी ती इत्तियस कि एरदियस। पहले कुक्कु तरा एरदस रेलगाड़ी गही, तले फिर ख़ोख़ा तरा एरदस, रेलगाड़ी गही किय्या मइय्याँ एरदस, फिर चक्का तरा गुट्ठी एरदस। तले इबड़ा गुट्ठिन हुरमिन ईरियस, तले रेलगाड़ी नू तंग्है आली गुसन अरगियस, तले आ तंग्है आलिन बअदस, "अनय जी, रेलगाड़ी गही चक्का गा ढेर बग्गे रई, लेकिन चक्का नू गा टायर दिम मल्ला, ई रेलगाड़ी कालो एकासे?" अक्कु एन निमन तेंगदन मुन्दुता ही ही कोकर। ओन्टा लूर कुड़िया नू बचऊ कुक्कोस तंग्यो गुसन केरस के बअदस, "अना यो, इन्ना मास्टरस गा ताजमहल गही बारे नू मेंजस। और तो आस बाचस कि ताजमहल एकसन रई, ख़ने गा एन तेंगम पोलकन यो।" ख़ने आसिन तंग्यो बई कि अना बाबू, अक्कु नीन निंग्है एड़पा नू एन्देर एन्देर समानन एकसन उइकर रअदय, अदिन अक्कु याद ननके कुई। नाख़ता ही ही कोकर। कोंदास बअदस त पुस्सासिन। एन्देर बअदस कि अना पुस्सा, एंग्है गा अज्जम लुदुऊ रई। लुदुऊ मने संवेदनशील। ख़ेर एड़पदन होले आद एकदम हुई हुई रअन चींख़ा हेलरई। ख़ने पुस्सस बअदस, निंग्है गा हुन्दम लुदुऊ रई, एंग्है गा और बग्गे लुदुऊ रई। एन गा प्याज खंडदन होले आद मुरुख चींख़ी। तो ओन्दा निंग्है गुसन प्रस्तुत रई पंचेता ही ही कोकर। बेंजरका ख़ोख़ा परदेन तंग मेतस लोलासिन बाचा, एन गा निंगन सुरु नुम ईरकन किम पसिंद नंजकन। आद गा आयो एंगन समझाचा। ख़ने लोलस बअदस, आयो एन्दरा समझाचा? परदेन बई इदिम का निंग्है बेसे बोकासिन बेंजरओ होले निम्है उज्जना दव एकन बितरओ।